ट्रक ड्राइवर था, गुवाहाटिया चक्कर मार के आ रहा था। फोन करया घर नै, के करे है के कुछ ना, पाणी ताता करिए, किम चूरमा चारमा कर दिए, कई काम बता दिए। गुवाहाटी तै आण लाग रहा, आ रहा था के आया था, उसने वो चूरमा चारमा कर रखा था, ताता पाणी नहा धो के आ रहा था, क्या था, सो गया। गए नै तो 15 दिन हो लिए थे, सब किम टेम पर तो सब किम चाह्या करे। वा बीरबानी बाट देखे, आवेगा जणा बेरा ना के कहेगा, के खावेगा, के ले आवेगा। सो गया चादर ताण के। न्यूंते प्रभात का टेम, भैंस आमा काढ री, भैंस खड़ी डडावै, उसने जाके उनका चादर का न्यू दो तीन बार झटके है मारे खड़्या होके, या डाक डडावण लाग रही है, एक बार दिखा लिया इसने। न्यू बोल्या, चल दोनों चालांगे। चले गए सुरेश भाई, वो झोटा भी वहीं के सा टकरा गया रे। वो झोटा भी रूए ना करे, मुंह एक बार तलाया, फिर परां नै पाछा करके खड़्या हो गया। बीरबानी छो में आगी, उस कने खोस के लठ रू झोटे तीन चार मारे, न्यू बोली, बेटी चोद, तू भी गुवाहाटी जाके आ रहा के? वो एक बार दीपक कदे तो कमाऊ है, इसका बाबू और भी कमाऊ था। हाँ। ये झोटा लिया है, इब सरकारी झोटा इसने बता रख्या कंडम था, घरां लिया एक भगवान जो बिजनेस चाल पड़ेगा। एक दिन परमात्मा के ऐसे करने, इसका बाबू का थोड़ी सी दिक्कत सी होगी, मैं सुवाणी आ गया, हरी रलवाणी आ गया। इब रकाना ना बैठा, इसने खटखड़ में तो बाड़ दी वा भैंस। आए गेड़ा वो रकाना है ना बैठा, इसका बाबू का छो उठ रहा। न्यू कहण लाग्या, छोरी चोद, जितना लाल दिखे इतना ताता कोन्या, पकड़ के लवा दे। तीसरी कली। राख्या करते भाई झोटा। बतायो के चुटकला का है अब। इनके सारे गुदगुदी कर दें तो भी हांसी नहीं आवे इस बात पर। बता के कहा भाई यो? इतना भूंडा बोलना भी नहीं चाहिए भाई, न्यू कहे बोला थोड़ा सब ऐसा है कहिए। झोटा राख्या करते, साची बात है। एक कोई इसी फिराक भैंस भी थी किसी गांव में। ने बोल्या, भाई, 2 किलो दूध दे। अर किसे टेम में बोल्या, लाख रुपया की ले आया था। मेरा बाबू ने बोल्या, फिर बेचेगा इसने? ने बोल्या, यो काम करवा दे तो श्यान रह जाएगा तेरा। ने बोल्या, कितना क में दे दे? ने बोल्या, मैं तो 20 में भी दे दूं। ने बोल्या, एक काम करिए, सेब खुआ इसने दो खड़, अर दूध मत काढ़िए। कि हम केमिकल बताए, हम तो बालक थे, यो बताण लाग रहा जब। वो केमिकल दे दिया, चार खड़ दूध ना काढ़्या, वा लाख रुपया ही दिखण लागी। बाहर तै कोई व्यापारी आए, व्यापारियां ने वा भैंस देखी, देही की तो हट्टी कट्टी सै, ओड़ी भी ठीक दिखे, न्यू मान के 1.5 लाख रुपया की भैंस सै भाई। मेरे बाबू दा ने बोले, "एक करवा दे ना गंडा ही भाई।" ने बोल्या, "कितने के में लेवाल सो?" बोल्या, "डेढ़ में।" ने बोल्या, "लाख में देवा दियो।" ने बोल्या, "इब्बे गिणवा देंगे।" खोल के चले गए। पहले खड़ू ने दूध काढ़्या 16 लीटर। क्यों, केमिकल पी रही थी, दो तीन खड़ डट भी रही थी दूध। दूसरे टेम 12, तीसरे टेम 8। फिर फोन करया रहा है, यो तो बादशाह धोखा बण्या म्हारी गैल के। ने बोल्या, "यार, डटती है ना।" क्या था भाई? ने बोल्या, "पहले हम 16, फिर 12, फिर 8।" ने बोल्या, "इसकी आदत का तो हमने बेरा, 2 किलो ही डटेगी।" तो बेरा इसकी आदत का हमने यार। एक बार किसी छोरे का रिश्ता जिकर हो गया न्यू। छोरे के बाबू के 12 किल्ले थे, तो न्यू जिकर चाले जाया करे, अब गुजारा का तो ढंग सै। फिर छोरा ने बोल्या अपने बाबू तै, "बाबू, समय देख के चालना चाहिए। न्यू बोल्या, समय के है? न्यू बोल्या, तू मन्ने गैल ले चाल। बोल्या, तेरा के करूंगा? न्यू बोल्या, मैं देखूं। न्यू बोल्या, फिर म्हारा के रह जाएगा? न्यू बोल्या, फिर मैं कहूं ना था, समय देख के चाल। वो बिचौले तै बात करी, वो बिचौला न्यू बोल्या, ठीक सै, ले आइए। चले गए, छोरी देखी, उनके बाबू के तो बात समझ में आगी, छोरा अनपढ़ सै, किमे काम धंधा करे नहीं, फिर भी कोई छोरी ब्याहण लाग रहा तो कसर नहीं सै। न्यू बोल्या, मेरे पसंद। छोरा न्यू बोल्या, "ए बाबू, मेरे पसंद कोन्या।" "तेरे क्यों नहीं भाई?" न्यू बोल्या, "इसकी तो हाइट कम सै, मैं तो लांबी ठाडी गैल ब्याह करवाऊं।" फिर के था, सगावड़ का तो इसा ए मन हो है। उल्टे आगे, उसने विचार करया, भाई छोरे ने मरोड़ क्यां की करी, पढ़या लिख्या यो ना, शक्ल का अक्षय कुमार ने। यो नाट्या क्यों? फिर दिमाग आया ठिकाणे सर, तेरे 12 किल्ले हैं, छोरा एक, 10 किल्ले गौशाला में दे दिए, दो रह गए, न्यू सोच्या नाज दाणा हो जाएगा, खाण का गुजारा सै। फिर उसने नंगड़ ने बूझा था कौन। 5-7 साल बीत गए, वा ए छोरी उनने के गाम में के उनने की गली में ब्याही आगी। अर इसे का आगी, वो उसका काका लागे। के तो बहू होणी थी, फिर वा काकी होगी। वो अपना रांडा रोट अर विधवा दाल वो अपना आप करे। वा तरक्की कर रही है, एक गोदी में एक तो आंगली पकड़ा रखी। गली में सब्जी बेचणी आ गया रेहड़ी पे, न्यून तो उसकी काकी आ गई, न्यून तो आ गया वो। घिया ठा अर न्यू घुमा घुमा देखे। हाँ। घिया ठा अर न्यू घुमा घुमा देखे, उल्टी धर दे। उसकी काकी न्यू बोली, "के बात बेटा, घिया नमक तो छाटेगा के या भी लांबी ठाडी चाहिए?" वो एक फौजी था, ब्याह हो गया, छुट्टी आया, उसकी माँ न्यू बोली, "बालकां ने लिया।" फिर न्यू देख्या, भाई, माँ ने ठीक आदेश दे दिया, जरूरी काम तो यो ही है। हक की बात कही माँ ने। फिर न्यू सोच्या, उड़े तै पहुंचेगा, इतना अंधेरा हो लेगा, पुराणे बखतां की बात सै। फिर भी करड़ा हमन करके घर तै लिकड़ लिया। लिकड़ते ने पीछे तै एक आवाज और आ, उसकी माँ गलत न्यू रुक्का मारे, "अरे हरया फल ले जाइए।" शुभ हो सै। न्यू बोल्या, "ठीक सै माँ।" जब बाजार में तै लिकड़न लग गया, न्यू देख्या बाजार तो सारा बंद हो लिया, अंधेरा हो गया। एक रेहड़ी आला घर ने जाण लाग रहा, केले टांग रहा अर हरी मिर्च ले रहा। वो केल्यां ने देख के तो पीले मान गया, माँ ने हरया कहा था। वह हरी मिर्च तुलवा ली 2 किलो और काली पन्नी में घलवा ली। गाम के अड्डे पे पहुंचा, जब कोई बकवादी सा बालक था, उसने देख लिया फूफा आ रहा है, उसने जाके गाल में रुक्का मार दिया। सारे बालक कट्ठे हो गए, "फूफा आ गया, फूफा आ गया।" जब गली में पहुंचा, बालक बाहर के फिर गए, उनमें एक एक हरी मिर्च काट काट दे। अंधेरा काम, जो सा बालक मुंह में ले वो एक किलकी मारे, जो सा बालक मुंह में ले वो एक किलकी मारे। न्यू बोल्या, "बेटी चोदो, क्यों रो सो, एक एक और ले लो।" एक बार दो भाइयां रौला बन गया। वो उसने कहा तू कुत्ता, वो उसने कहा तू कुत्ता, बीच बचा कर दिया। दोनों आप अपने घरां डगर गए। बडला के याद आई भाई, "अरे छोटला तने कुत्ता कह गया।" घरां गया, बोल्या, "ओ कुत्ते, बाहर लिकड़।" वो कोनी बोल्या। बोल्या, "अरे कुत्ते, बाहर लिकड़।" चौबारा पर खड़्या खड़्या न्यू बोल्या, बोल्या, "तू जबरू कुत्ता।" बोल्या, "जबरू कुत्ता क्यूकर?" बोल्या, "तू घरां पाड़न ना रह्या।" तीसरी कली में। वो एक, हाँ, कदे नर्या नरी गावणिया मान रह्या हो, ये काम भी जाणू हूँ मैं। वो एक डॉक्टर कन चल्या गया, न्यू बोल्या, "अपेंडिक्स का दर्द हो।" न्यू बोल्या, "भाई, ऑपरेशन करना पड़ेगा।" न्यू बोल्या, "कर दे डॉक्टर साहब, बहुत ज्यादा तकलीफ है।" उसने तख्त गोल काट राख्या, उस पर वो मोधा लिटा लिया, बीच में तो गोल काट राख्या, मोधा लिटा लिया, वो पेट नीचे आ गया। नीचे गेर के चटाई रा बड़ गया, नीचे लगा के चीरा अर वा नस काट दी, टाके टुके लगा के फिट कर दिया कती। वो बैठा होया, न्यू बोल्या, "भाई इब?" न्यू बोल्या, "डॉक्टर साहब, बहुत बढ़िया महसूस हो।" न्यू बोल्या, "भाई फीस दे फिर।" न्यू बोल्या, "कितनी फीस है?" न्यू बोल्या, "भाई 3000।" न्यू बोल्या, "डॉक्टर साहब, रपिये 3 के भी 4000 ले ले। जब तू न्यू बता, तन्ने तो न्यारा ए तजर्बा करया के भाई, सारे डॉक्टर अपेंडिक्स का ऑपरेशन करे, सीधा लटावे हैं, फिर नस काटे हैं, टाके ला दे हैं। तन्ने मैं तख्त पर लटाया, आप नीचे बड़या, नीचे बड़ के टाके लाए।" न्यू बोल्या, "तू पैसे दे।" बोल्या, "पैसे 3000 के भी 4000, तू बता तो सही।" न्यू बोल्या, "डॉक्टर मैं इब बण्या हूँ, पहले मैं कार संभार्या था।" कोई न्यू अमरूदां की रेहड़ी ले जा था, रेलवे लाइन न्यू फाटक थी बीच में के, फाटक बंद थी, न्यू होच्या इस लाइन पर के कुदा दे रेहड़ी ने। अमरूद ले रहा, उस लाइन पर के कुदाण लाग्या, एक अमरूद बीच में पड़ गया। उल्टा आया भाज्या, रेहड़ी ने खड़ी करके अमरूद ठाण तो इतनी देर में रेल आ गई। एक कोई धोरै बैठा था, वो न्यू बोल्या, "डट डट, रेल आ गई।" न्यू लाइन के सहारे उकड़ू बैठ गया, अमरूद कान्या नेंगा, न्यू हाथ कर पहिया आ जा, फेर उल्टा कर ले। हाथ कर पहिया आ जा। वो न्यू बोल्या, "रे हाथ कटवा लेगा।" करणे इसे हुए जब, एक मिनट भाई नवीन, करणे इसे हुए जब कती आखिरी पहिया आ लिया ना, जब ताई कटवा लिया हाथ। वो अड़े तक कट गया, आगे आगे का वो अमरूद ने पकड़ रहा, वो कूदे, बाकी बचोड़ ने काख में दे रहा। ऑटो आला आया, ऑटो आला कान्या हाथ करे, न्यू बोल्या, "हॉस्पिटल में ले चाल फट दे ही।" ऑटो में उसने तो बैठण दे, वो धोरै बैठा था, वो कह था, न्यू बोल्या, "रे हाथ कटवाओगा।" वो आया भाज्या, न्यू बोल्या, "मैं कहूँ था ने, हाथ कटवाओगा।" कटवा लिया ने, शुक्र मान, यो अमरूद था, जब तरबूज है तो दोनों कटवाओ। मेरी भाई न्यू कह कदे गानिया गानिया मानते हो ना भाई, हम गानिया के साथ तेरे को मीठा भी मानते हैं। बाकी भाई पार्टी आले तो बतावेंगे, काम चाल रहा है। है दादा, मन्ने या उम्मीद नहीं थी तेरे ते। और गलत पैदा कर दी। चौथी कली में एक बार पहलम पढ़ाई का इसा सारा तोरा था। अपने भैंस चरांदे, छोरे भी छोरी भी। ये भाई का ब्याह हो गया, ये बेरा कौन सा है ने नहीं, अक नेक जोग के है। ये ब्याह होए पाछे सुण्या करो। सुण्या करो भाई रे, मैं न्यूए तो ना कहंदा। अरे वो जब सारा काम तै निपट लिए सन ने, जब वो मिलन की घड़ी आई, दोनों बैठे, दोनों शर्मावे। ये बोलण का कौन सा नहीं बेरा। आखिर में हिम्मत सी करी भाई ने, बोल्या, "ए बेबे, कै भाण भाई हो?" इब छोरी के उठ्या छो, बहू के उठ्या छो। बोल्या, "सुण रे, पहलम तो थे तीन, इब तू आ गया।" बोल्या, "चार हो गए।" चौथी कली में पंडित मांगेराम। वो कोई घरआली तै दुखी हो के बाबा जी बनण का मन बना लिया किसे ने। फेर न्यू सोच्या, बाबा जी कुण सा बने, कई ढाल के हो सैं ये भी। न्यू सोच्या, काले लत्ते सिमवा ले, शनिदेव वाला बन जाइए। क्यों की फालतू चाल है। हाँ, कहता न्यू कहे, भोग चढ़ाओ, वो भी स्यामी खड़्या होके ना चढ़ाया करे। बने तो फिर पावरफुल है वो। ये भाई बातां ए शंख बजावै है। घी दूध खाएड़ा है, तेल कड़ै हजम हो, उसका तो तेल चढ़न नहीं रहा। एक दो दिन तक करड़ा मन करके वो तेल खाया, फिर एक दिन रोण लाग्या बैठ्या बैठ्या। कोई भाई जा था सारे के, न्यू बोल्या, "बाबा जी रोवे क्यूं सै?" न्यू बोल्या, "बालक याद आ गए।" "कै दिन हो गए बाबा बणे नै?" न्यू बोल्या, "चार दिन।" न्यू बोल्या, "उल्टा माणस बण जा।" वो तेल हजम ना होया, दस्त लाग गए। डॉक्टर तीन टेम आया विकास, डॉक्टर तीन टेम आया, दवाई दे जा, वो दस्त ना रुके। इसा लाचार हो गया, फिर दवाई बदलण के साथ उनका लंगोट भी बदल के जाणा पड़े। न्यू बोल्या, "बाबा जी, मन्नै तो आखर तै आखर दवाई दे दी, तेरे दस्त ना डटे, इसा करे के सै?" पड़्या पड़्या बोल्या जा कोनी, वो शंख कानी आंगली करे। न्यू बोल्या, "यो बजाया करे?" बोल्या, "हाँ।" "यो बजाओगा तो न्यू रहेगा।" अरे बहुत। एक और आया, फिर चाल्या चाल्या सोके के साथ तेल चढ़ावणी आए। बाबा जी कानी देख्या, बोल्या, "बाबा जी, माड़ा ज्ञान सै?" के "हाँ।" "सारी नगरी में न्यू हो रही सै बाबा जी के दस्त लाग रहे हैं।" के "हाँ।" "किसेक लाग रहे हैं?" न्यू बोल्या, "भाई, बहुत ज्यादा लाग रहे हैं।" न्यू बोल्या, "बाबा जी, नींबू यूज करया कर।" न्यू बोल्या, "बेटा, नींबू यूज तो करूं सूं, पर काढती ए डूंडा पाटै सै।"